बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन अस्सलाम वालेकुम। इमरान वसीम हाज़िर खिदमत है। आज की वीडियो में नाज़रीन हम बात करेंगे वज़ीर आज़म इमरान खान को एक इंतहाई अहम मामले पर जल्दबाजी ना करने का मशवरा दिया गया है। वज़ीर आज़म इमरान खान जो एक कदम आगे बढ़ा चुके थे, एक कदम ले चुके थे, जब उन्हें मशवरा दिया गया कि जल्दबाजी में अगर ये काम किया गया तो पाकिस्तान को अरबों डॉलर का नुकसान उठाना पड़ेगा, अरबों डॉलर का नुकसान बर्दाश्त करना पड़ेगा, तो वज़ीर आज़म इमरान खान ने वो मशवरा मानते हुए जहाँ एक कदम आगे बढ़ाया था वहीं दो कदम वापस ले लिए गए हैं। अरबों रुपए का ये स्कैंडल है जिसकी तफसीलात आपके साथ शेयर करेंगे। और दूसरी जो खबर आपके साथ हम शेयर करेंगे BRT मंसूबे के हवाले से, और इस मंसूबे को लेकर खैबर पख्तूनख्वा हुकूमत को नाज़रीन आप जानते हैं बहुत ज़्यादा तनकीद का निशाना बनाया जाता है। और आज सुप्रीम कोर्ट में इस मंसूबे के हवाले से केस की समाअत हुई। अदालत के अंदर क्या कार्रवाई हुई, मीडिया पर क्या तासुर देने की कोशिश की, ये तफसीलात आपके साथ शेयर करेंगे जिससे बहुत सारी बातें क्लियर हो जाएंगी। तीसरा जो मौजू है उस पर सबसे पहले गुफ्तगू करेंगे वो है कोरोना वायरस आज खुद नोटिस केस की कार्रवाई, गुज़श्ता रोज़ की कार्रवाई, जिसका तहरीरी हुक्मनामा आज अदालत की जानिब से जारी कर दिया गया है, जिसमें सिंध हुकूमत को बाकायदा जो है वो अदालत की जानिब से चार्जशीट किया गया है। सिंध हुकूमत के हवाले से तहरीरी हुक्मनामे में सुप्रीम कोर्ट ने क्या बात लिखी है, क्या बातें की गई हैं, आपके साथ शेयर कर लेते हैं। और उसके अलावा जो ऑर्डर है वो कल हम आपको बता चुके हैं कि कोरोना वायरस से निपटने के हवाले से अदालत ने यही कहा था कि एक यकसा पॉलिसी, यूनिफॉर्म पॉलिसी जो है वो बनाई जाए, जो पूरे मुल्क पर इम्प्लीमेंट की जाए, तमाम स्टेक होल्डर्स को साथ बिठाया जाए। और उसके साथ साथ ज़कात और जो बैतुल माल का पैसा है जिसमें मुबैना करप्शन सामने आई थी, अदालत ने यह कहा था आइंदा समाअत पर हम वफाकी हुकूमत को और सूबों को सुनने के बाद ये मामला नैब या FIA को भिजवा देंगे। और तीसरा जो हुक्म दिया गया था वो ये दिया गया था कि जो सिंध हुकूमत ने और बाकी सूबों ने वो तमाम कारोबारी सरगर्मियाँ जिससे वफाकी हुकूमत को रेवेन्यू मिलता है, महसूलात इकट्ठा होते हैं, वफाकी हुकूमत के ख़जाने में पैसे आते हैं, वो कारोबारी सरगर्मियाँ जो सूबों की जानिब से रोक दी गई हैं, इस पर दलाइल सुनने के बाद वफाकी हुकूमत के सूबों के हम अपना हुक्म जो है वो जारी करेंगे। अब सिंध हुकूमत को जो चार्जशीट किया गया है तहरीर हुक्मनामे में, उसमें ये कहा गया है कि सिंध हुकूमत की जानिब से दरख्वास्त आने पर कारोबार खोलने की इजाज़त दी जा रही है। सिंध हुकूमत का दरख्वास्त पर कारोबार खोलने की इजाज़त देना बुनियादी हकूक़ की खिलाफ वर्जी है। यानी जो सिंध हुकूमत ये कह रही है कि हमें अगर ताजर या दुकानदार दरख्वास्त देंगे तो उसके बाद हम उनको कारोबार खोलने की इजाज़त देंगे, तो ये बुनियादी हकूक़ की खिलाफ वर्जी भी है। बल्कि अदालत की जानिब से ये भी करार दिया कि ये इक़दाम शफाफियत के जो बुनियादी असूल हैं उनके भी खिलाफ है। मतलब सिंध हुकूमत शफाफियत पर यह काम नहीं कर रही, बल्कि अदालत के जहन में शायद ये बात आ रही है कि पसंद नापसंद की बुनियाद के ऊपर ये फैसले किए जा रहे हैं कि कौन से कारोबार को खोलने की इजाज़त देनी है और कौन से कारोबार को खोलने की इजाज़त नहीं देनी, तो ये शफाफियत पर फैसले नहीं हो रहे। और सिंध हुकूमत के कारोबार से मुतल्लिक इक़दाम के जो फैसले किए गए हैं उसका दोबारा जायज़ा लेने की ज़रूरत है और आवाम से दरख्वास्तें मांगने की बजाय जामे पॉलिसी जो है वो बनाई जाए कि किन कारोबारी ज़िंदगियों को, किन शोबा जात को जो है वो खोलने की इजाज़त देनी है, उसका तरीक़ाकार क्या होगा, औकात-ए-कार क्या होंगे और कौन से दिन जो है वो मुख्तस किए जाएंगे। तो इस तरह से नाज़रीन चार्जशीट जो है वो किया गया है। बाकी कल जो हमने अपडेट किया था, कल की कार्रवाई से बहुत सारे लोगों ने एतराज़ उठाया कि अदालत ये कह रही थी, अदालत वो कह रही थी। अदालत जो कह रही थी नाज़रीन आपके साथ शेयर कर दिया था, लेकिन बहुत सारी ऐसी चीज़ भी होती है कि अदालत में कहा कुछ जाता है लेकिन कुछ दोस्त हमारे तासुर लेकर उसे आगे और तरह से बयान कर देते हैं। BRT मंसूबे की मैं आपको मिसाल पेश करूंगा कि आज अदालत में कार्रवाई कुछ हुई, मीडिया पर कुछ रिपोर्ट आ रहा है कि जस्टिस उमरता बंदियाल ये कहते हैं कि जब आवाम का पैसा, मतलब वो BRT मंसूबे के हवाले से बात कर रहे हैं कि जब आवाम का पैसा ज़ाया किया जाएगा तो फिर बार पुछ तो की जाएगी, पूछा जाएगा भी ये पैसा किस तरह से जो है वो ज़ाया किया जाएगा, लोगों का एहतसाब किया जाएगा। शायद ये तासुर दिया गया कि सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान खैबर पख्तूनख्वा हुकूमत के हवाले से बात कर रही थी। अमूमी अंदाज में ये बात की जा रही थी अदालत की जानिब से। और आज की जो अदालती कार्रवाई थी वो एक्चुअली आज हुई नहीं। जो खैबर पख्तूनख्वा हुकूमत के जो वकील थे मखदूम अली ख़ान, जो पनामा के मुकदमे में नवाज शरीफ के वकील हुआ करते थे, उनकी अदम हाज़िरी की बुनियाद पर केस जो है वो एडजर्न किया गया है। और पेशावर हाई कोर्ट ने जो FIA को BRT मंसूबे के हवाले से तहकीकात करने का हुक्म दिया था और सुप्रीम कोर्ट ने पेशावर हाई कोर्ट का वो हुक्म सस्पेंड करते हुए कार्रवाई रोक दी थी, तो उस हुक्म इम्तना को आज एक्सटेंड कर दिया गया है। अदालत ने एक सवाल ये पूछा कि ये मंसूबा कब पाया तकमील कब पहुँचेगा, जिस पर खैबर पख्तूनख्वा के जो एडवोकेट जनरल हैं उनकी जानिब से अदालत को ये बताया गया कि हमारी जो डेडलाइन है इस मंसूबे की तकमील के हवाले से वो 31 जुलाई है, लेकिन कोरोना वायरस के वजह से मंसूबे पर कुछ दिन 20 से 25 रोज़ जो है वो काम ताख़ीर का शिकार हुआ है। लेकिन कॉन्ट्रैक्टर की जानिब से कोई नई तारीख या तारीख में कोई तब्दीली सूबाई हुकूमत को नहीं दी गई,
تو اس لیے صوبائی حکومت ابھی تک ایکسپیکٹ کر کے بیٹھی ہے، توقع کرتی ہے کہ 31 جولائی کو یہ منصوبہ جو ہے وہ آپریشنل کر دیا جائے گا۔ اس کے بعد عدالت نے سوال یہ اٹھایا کہ جو اعتراضات درخواست گزار کی جانب سے اٹھائے گئے ہیں اور جو پشاور ہائی کورٹ کے فیصلے میں جو اعتراضات اٹھائے گئے ہیں ان کا جواب صوبائی حکومت کو دینا ہوگا۔ وہ اعتراض کیا آتے ہیں وہ آپ کے ساتھ شیئر کر لیتے ہیں۔ پشاور ہائی کورٹ نے یہ اعتراض اٹھایا تھا کہ منصوبے کی جو منظوری ہے وہ آن ٹائم نہیں دی گئی، اور جس کانٹریکٹر کو یہ منصوبہ ایوارڈ کیا گیا اس کی ساکھ بہتر نہیں تھی، وہ بلیک لسٹڈ تھا، پنجاب میں اس کو بلیک لسٹ کیا گیا تھا۔ تیسرا جو اعتراض پشاور ہائی کورٹ کی جانب سے اٹھایا گیا کہ منصوبے میں تاخیر کی وجہ سے جو اس کی لاگت ہے وہ بڑھ گئی ہے، اس میں اربوں روپے کا اضافہ ہوا ہے۔ ایک تو 3 اعتراض یہ ہیں جو پشاور ہائی کورٹ نے اٹھائے۔ درخواست گزار کی جانب سے یہ اعتراض اٹھایا گیا کہ منصوبے میں وقت کے ساتھ ساتھ اس کے ڈیزائن میں رد و بدل کی جاتی ہے، ایک کنسٹرکشن کرنے کے بعد اسے توڑ پھوڑ کر کے نئے سرے سے وہاں پر تعمیرات کر دی جاتی ہیں، اور میرے گھر کے سامنے جو میٹرو کا اسٹیشن بنایا گیا ہے اس سے میرے گھر کی پرائیویسی جو ہے وہ متاثر ہوتی ہے۔ تو عدالت کی جانب سے ایک تو ان دونوں درخواست گزاروں کو، عدنان افریدی کو اور عبدالکریم افریدی کو، یہ کہا گیا کہ آپ کو شکر ادا کرنا چاہیے، آپ کو اپنے گھر کی فکر ہے، اچھی بات ہے، لیکن آپ یہ بھی دیکھیں کہ آپ کے شہر کے، پشاور کا جو شہر ہے اس کی سڑکیں کشادہ ہو رہی ہیں، وہاں پر میٹرو بس شروع ہونے والی ہے، شہر میں جو ہے وہ زیادہ بہتر انداز میں لوگوں کو سہولیات ملیں گی، اور اگر اس طرح سے درخواستیں ایسے منصوبوں کے خلاف آئیں گی تو پھر کام آگے جو ہے وہ نہیں بڑھ پائے گا، سیکریفائز کرنا پڑتا ہے لوگوں کو اس قسم کے عوامی منصوبوں کے لیے۔ لیکن عدالت نے وہاں پر یہ بھی کہا کہ ہم نے ابھی تک تاحال جو پشاور ہائی کورٹ کا فیصلہ ہے وہ ہم نے کالعدم قرار نہیں دیا۔ عدالت نے یہ کہا کہ یہ جو منصوبہ بنایا جا رہا ہے BRT کا، اس میں عوام کا پیسہ لگنا ہے، اور خیبر پختونخوا کے خزانے میں عوام کے پیسے جاتے ہیں، اور اس خزانے کی محافظ جو ہے وہ صوبائی حکومت ہوتی ہے، اور صوبائی حکومت نے، کوئی بھی صوبائی حکومت ہوتی ہے، اس نے اس پیسے کا جو خرچ کرنے ہوتے ہیں وہ انتہائی احتیاط کے ساتھ اس نے خرچ کرنا ہوتا ہے تاکہ وہ پیسہ ضائع نہ ہو جائے، اور اگر پیسہ وہ ضائع کر دیا جائے تو پھر اس پر باز پرس کی جاتی ہے، پوچھا جاتا ہے کہ یہ پیسہ ضائع کیوں کیا گیا۔ اس تناظر میں عدالت کی جانب سے جو ہے وہ بات کی جا رہی تھی، لیکن عدالت نے یہ بھی کہا خیبر پختونخوا حکومت کے جو ایڈوکیٹ جنرل تھے کہ آپ کے جو مین مرکزی وکیل ہیں وہ آج پیش نہیں ہوئے، لیکن یہ چیز اپنے ذہن میں رکھیں، جو اعتراضات ہیں ان کا آپ کو جواب دینا ہوگا، اس سے آپ راہ فرار جو ہے وہ اختیار نہیں کر سکتے۔ ہم پشاور ہائی کورٹ کے جو فیصلہ ہے اسے کالعدم بھی قرار دے سکتے ہیں، اس کو برقرار بھی رکھ سکتے ہیں، یا اپنی باتیں ذہن میں رکھیں، لیکن بہرحال وکیل کے نہ ہونے کی وجہ سے آج جو عدالتی کارروائی ہے وہ حتمی انداز میں، باقاعدہ انداز میں آگے نہیں بڑھ پائی، اور غیر معینہ مدت کے لیے کیس جو ہے وہ ملتوی کر دیا گیا۔ اب ہم آتے ہیں اپنے اصلی موضوع کی طرف، اصل موضوع پر، کہ وزیر اعظم عمران خان کو ایک انتہائی اہم معاملے پر جلد بازی نہ کرنے کا مشورہ دیا گیا ہے، تاکہ اگر جلد بازی کی گئی تو پاکستان کو اربوں ڈالر کے نقصان کا سامنا کرنا پڑے گا، نقصان جو ہے وہ برداشت کرنا پڑے گا۔ ناظرین، آپ کو یاد ہے کہ ابھی کچھ روز پہلے حکومت کی جانب سے ایک رپورٹ جو ہے وہ منظر عام پر لانے کا فیصلہ کیا گیا تھا، انکوائری کرائی گئی تھی پاور سیکٹر کے حوالے سے، جس میں یہ انکشاف سامنے آئے تھے کہ پچھلے 13 سالوں میں کچھ 4,802 ارب روپے کا نقصان جو ہے وہ قومی خزانے کو پہنچایا گیا ہے، اور تقریباً 50 ارب روپے کی لاگت سے جو پاور سیکٹر میں منصوبے لگائے گئے تھے، ان 50 ارب روپے کے مقابلے میں تقریباً کوئی 400 ارب روپے سے زیادہ کا منافع جو ہے وہ کمایا گیا، اور اس رپورٹ کو پاکستان کی تاریخ میں پاور سکینڈل کو پاکستان کی تاریخ کا سب سے بڑا سکینڈل جو ہے وہ قرار دیا گیا تھا، اور 21 اپریل کو جب وفاقی کابینہ کا اجلاس ہوا تو اس میں یہ فیصلہ کیا گیا تھا کہ اس رپورٹ کو پبلک کر دیا جائے گا، اور اس معاملے پر حتمی کارروائی کے لیے ایک کمیشن جو ہے وہ تشکیل دیا جائے گا۔ اور ہم نے آپ کو یہ بھی بتایا تھا کہ وفاقی دارالحکومت میں یہ باتیں چل رہی ہیں کہ شاید حکومت نے اس معاملے پر جو ہے وہ یو ٹرن لے لیا ہے، اور اب کمیشن نہیں بنایا جائے گا اور اس رپورٹ کو پبلک نہیں کیا جائے گا، لیکن اب ذرائع سے یہ خبر سامنے آئی ہے کہ اس میں فیصلہ یہ کیا گیا ہے کہ 2 ماہ تک کمیشن بھی نہیں بنے گا اور اس رپورٹ کو بھی پبلک نہیں کیا جائے گا، اور اس میں جو مشکلات پیش آ رہی ہیں وہ یہ آ رہی ہیں کہ ایک تو اس رپورٹ کو پبلک کرنے سے اور اس کے ساتھ ساتھ کمیشن بنانے سے بہت زیادہ مشکلات کا سامنا کرنا پڑے گا، جس قسم کی مشکلات سابق ادوار میں جب کارکے کا منصوبہ جو ہے وہ سپریم کورٹ سے کالعدم قرار دیا گیا، اور اس کے ساتھ ساتھ ریکوڈک کا منصوبہ جو ہے وہ سپریم کورٹ سے کالعدم قرار دیا گیا، اور اگر اس منصوبے میں بھی ایسی باتیں چلیں، کوئی ان منصوبوں کے خلاف اگر کوئی بات ہو جاتی ہے تو یہ تمام پاور جو کمپنیز ہیں، جو مالکان ہیں پاور سیکٹر کے،
तो वो इंटरनेशनल आर्बिट्रेशन में चले जाएंगे और हुकूमत को अरबों डॉलर खसारा जो है वो बर्दाश्त करना पड़ेगा। वफाकी काबीना में और पावर डिवीज़न की जानिब से काफ़ी मुखालफत का सामना करना पड़ा और इस बात का अंदेशा भी है कि एक पड़ोसी हमसाया मुल्क इशारे जो किया जाता है वो चाइना की तरफ किया जाता है कि वो भी पाकिस्तान के साथ नाराज़ हो सकता है, जो CPEC का मनसूबे सूपैक के मनसूबे में अरबों डॉलर की सरमायाकारी पाकिस्तान में कर रहा है। इसमें कहा यह जा रहा है कि जो पावर डिवीज़न है, पावर जो सेक्टर है, उसके साथ एक तो हमारे जो मुज़ाकरात हैं इस मामले पर हो रहे हैं, जो मुआहदे उनके साथ किए गए थे, अगर इन मुज़ाकरात के नतीजे में चीज़ें सॉर्ट आउट हो जाती हैं तो फिर इस रिपोर्ट को पब्लिक करने का कोई फ़ायदा नहीं होगा, क्योंकि इसमें देखा यह जा रहा है कि अगर इसको पब्लिक किया जाता है और मुआहदों के हवाले से बात की जाती है, कमीशन बना दिए जाते हैं, तो फिर इन कंपनी के पास वो अख्तियारात होंगे। जिस तरह से कारके इंटरनेशनल आर्बिट्रेशन में चला गया था और रेकोडेक मनसूबे में जो टिथियान कंपनी थी वो इंटरनेशनल आर्बिट्रेशन में चली गई थी और वहाँ पर अरबों डॉलर की पेनल्टियाँ पाकिस्तान पर लगाई गई हैं, जिस पर कारके का तो खैर मामला सेटल हो चुका है, लेकिन जो रेकोडेक का मामला है वहाँ पर अभी तक पाकिस्तान को जो है वो तकरीबन 5 से 6 अरब डॉलर की पेनल्टी का सामना है, जिसका मुकाबला जो है वो पाकिस्तान की मईशत जो है वो नहीं कर सकती। और यहाँ पर भी वज़ीर आज़म इमरान खान को ये मशवरा दिया गया है कि सोच समझ कर चलें, फौरी तौर पर इस रिपोर्ट को पब्लिक ना करें। जिस तरह से आटा चीनी बहरान की रिपोर्ट जो है वो पब्लिक हुई, हुकूमत को तनकीद का निशाना बनाया गया, लेकिन वो एक और मामला था। यहाँ पर मामला जो है वो इंटरनेशनल आर्बिट्रेशन में जा सकता है और हुकूमत पाकिस्तान को लेने के देने पड़ जाएंगे, अरबों डॉलर का उसी तरह से नुकसान बर्दाश्त करना पड़ेगा, पेनल्टी बर्दाश्त करना पड़ेगी जिस तरह से टिथियान केस में, रेकोडेक केस में या कारके केस में हुकूमत को जो है बर्दाश्त करना पड़ा। अब फैसला ये किया गया है वफाकी काबीना की मंजूरी से कि 2 माह तक ना तो वो रिपोर्ट पब्लिक होगी, ना उस कमीशन को जो है वो तश्कील दिया जाएगा। अभी देखा जाएगा, पावर सेक्टर के जो मालकान हैं उनके साथ मुज़ाकरात किए जा रहे हैं ताकि ये मामला किसी और तरफ सेटल डाउन होने की बजाय मुज़ाकरात से अगर इसका हल निकल आए तो वो ज़्यादा बेहतर होगा। तो आज की नाज़रीन वीडियो में इतना ही, आपसे इजाज़त चाहते हैं। अगली वीडियो में फिर मुलाकात होगी। अल्लाह हाफ़िज़।